హాయ్ అండి అందరికీ నమస్కారం శ్రీ దేవి నవరాత్రులలో దసరా పండుగ సందర్భంగా ఎనిమిదవ రోజు శ్రీ దేవి అవతారం పూజలు కీర్తనలు వినేద్దానండి వీడియో వీడియో చివరిదాకా చూడండి అది నచ్చుతుంది నచ్చితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి కామెంట్ పెట్టండి కొత్తగా నా ఛానల్ ఎప్పుడైనా చూస్తున్నవాడైతే సబ్స్క్రైబ్ చేసుకోవడం మర్చిపోకండి మరి పూజలు చూసేద్దాం కీర్తనలు మాత్రే నమ नमो सारदा नमो सारदा नमो सारदा माता नमो सारदा माता नमो सारदा नमो सारदा नमो सारदा माता नमो सारदा माता हे विद्या बुद्धिप्रदायिनी मा वीणा पुस्तकधारिणी भवभञ्जिनी मनोरञ्जनी सारदा माता हे विद्या बुद्धिप्रदायिनी मा वीणा पुस्तकधारिणी भवभञ्जनी मनोरञ्जनी सारदा माता नमो सारदा नमो सारदा नमो सारदा माता नमो सारदा माता नमो सारदा नमो सारदा नमो सारदा माता नमो सारदा माता सरस्वती नामोऽस्तु ते ती नमोस्तुते सा मनस्वरूपिण सरस्वती नमो स्तुते सा सरस्वती नमो स्तु ते सामगान स्वरूप रूपिणी सरस्वती नमोस्तु ते सामगानस्वरूपिणी सरस्वती नमोऽस्तु ते परिपूर्ण कटाक्षिणि परम जननी परिपूर्ण कटाक्षिणि परम जननी सर नमोऽस्तु ते सामगानस्वरूपिणी सरस्वती नमो स्तु ते ए, ए, ए ति देवी भवा बन्ध विमोचनी शोभिणि देवी भव बन्ध विमोचनि शोभिणि बालचन्द्रविभोषिते बालचन्द्र विभूषिते बालसुब्रह्मण्यनुते बालचन्द्र विभूषिते बालसुब्रह्मण्य नु ते सरस्वती नमोऽस्तु ते सा सरस्वती नमोस्तु ते ए